ಓಂ ಸಾಯಿ ಕ್ರಿಯೇಷನ್ ಪ್ರಸ್ತುತಿಯ ಭಕ್ತಿ ಸಂಜೀವಿನಿ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ನಾನು ಅನುಷಾ ಭಟ್. ಶ್ರೀ ಉಮಾಮಹೇಶ್ವರ ಕ್ಷೇತ್ರ ಅತ್ತಾವರ ಮಂಗಳೂರು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೆದ ಪುನಃ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ವರ್ಧಂತಿ ಉತ್ಸವದ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೀಗ. नरेश परेश महेश विलेशय भूषण भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. उमया दिव्य सुमङ्गल विग्रहया लिङ्गित वामाङ्ग विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. दूरीकुरु मामज्ञमनाथम् दूरीकुरु मे दुरितं भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय. सर्वे स्थावर जगदानंदनं कुर्वन्तु रोमङ्गलम्. शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. अन्तःकरण विशुद्धिं भक्तिं च त्वयि सतीं प्रदेहि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. करुणावरुणालय मयि दास उदासस्तवोचितो नहि भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. Slavic
नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय भूसुराचित भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् झनुतक झङ्किणु झनुतक्किटकट शब्दैकटसि महानट भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् धर्मस्थापन दक्ष द्रक्ष गुरो दक्ष यज्ञ शिक्षक भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय
आयुस्त्वद्गुणरुचितां चिरं प्रदेहि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् भगवन् भर्गभयापह भूतपदे भूतिभूषिताङ्ग विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् सर्वदेव सर्वात्म सर्वदा दुर्गत गर्वहरण विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्मेतल्लक्षणलक्षितभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् हा हा हू हू मुखसुरगायक गीता पदानपद्य विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय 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 ईश गिरीश नरेश परेश महेश विलेशय भूषण भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् उमया दिव्य सुमङ्गल विग्रहया लिङ्गित वामाङ्ग विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः नमः शिवाय सचराचर जनन स्थितिलय कारण भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् अन्तःकरण विशुद्धिं भक्तिं च त्वयि सतीं प्रदेहि विभो साम्ब सदा शिव चरणकृतं वाक्कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं वा
विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो।
कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं वा
नियतं वा कायजं कर्मजं वा ಪರಿಮಾರ್ಜನೆಗೆ ಮಲ್ಪನಾಚಿನ ಮಹಾನುದಾನ ದೇವರ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಸ್ವೀಕಾರ ಒಂದು ಅಕ್ಷಯ ನಿತ್ಯ ಪದಾಧಿಕಾರಿ ಹೋರಾಡಿದ ಸಹಿತ ಪದಾಧಿಕಾರಿ ದೇವರನ್ನು ಪ್ರೇರಣೆ ಉದ್ಯೋಗದ ಕೊಡಾಕ ಕ್ಷೇತ್ರ ಸಂಘದ ಸಹಕಾರ ಕ್ಷೇಮ ಲಾಭ ಕೀರ್ತಿ ಲಾಭ ಪ್ರಾಪ್ತಿಯ ಮುಖ್ಯನವಾದ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮನಸ್ಸದ ಇಷ್ಟ ಕೂಡ ದೇವರ ಇಚ್ಛನೆ ಕಾಲ ಕಾಲ ನಡಪಾದ
ಮೇಲ್ಗಾಲಗಳ ಹೆಚ್ಚಿನ ಧಾರ್ಮಿಕ ಸತ್ಕರ್ಮ ಸಾಮಾಜಿಕ ಸತ್ಕರ್ಮ ಪರಮಪುರಪಡಿಸಿನ ಎಡ್ಡೆ ಸಂಪಾದನೆ ಆರೋಗ್ಯ ಶಕ್ತಿ ಭಕ್ತಿ ಸೌಖ್ಯ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ತದೆ ಶಂಕರ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ. साई ओम साई ओम साई ओम हरि ओम साई ओम साई ओम साई ओम हरि ओम साई ओम साई ओम साई ओम हरि ओम साई ओम साई ओम साई ओम चंदन
लगाया, पानी से तूने दीपक जलाया, चंदन का तूने तिलक लगाया, पानी से तूने दीपक जलाया। दूर से देखा तो दीपक जलाता, दूर से देखा तो दीपक जलाता, वो तो अपना साईं बाबा था, चिड़ी के बाबा साई रे, मुझे अपना रूप दिखला दे रे।
ಪ್ರಸಿದ್ಧ ದೈವಸ್ಥಾನಗಳಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇವೆಲ್ಲದರ ಸಂಪೂರ್ಣ ಚಿತ್ರಣ ಭಕ್ತಿ ಸಂಜೀವಿನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ. ನಮಸ್ಕಾರ. ಪರಶುರಾಮ ಸೃಷ್ಟಿಯ ಪುಣ್ಯಭೂಮಿ ಈ ತುಳುನಾಡು. ಇಲ್ಲಿ ನಾಗಾರಾಧನೆ ಹಾಗೂ ದೈವಾರಾಧನೆಗೆ ಅದರದೇ ಆದ ಮಹತ್ವವಿದೆ. ದೇಗುಲ ದರ್ಶನ, ಗುಡಿ ಗೋಪುರಗಳ ದಿವ್ಯ ದರ್ಶನ, ದೈವ ದೇವರುಗಳ ಪುರಾಣ ಕಥನ, ಧಾರ್ಮಿಕ ಹಾಗೂ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮತ್ತು ಐತಿಹ್ಯಗಳ ವಿಶೇಷ ಸಂಚಿಕೆಗಳು. ನಿಮ್ಮ ಭಕ್ತಿ ಸಂಜೀವಿನಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ